बोरे बासी संग अड़बड़ मिठाथे पताल चटनी। पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी। पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी। अउ मोला सुनता अउ सुमत ले सुबिचार चाही जी। मोला सुनता अउ सुमत ले सुबिचार चाही जी। ये माटी के जतन करैया, ये समाज ला बने गढ़ैया, धरती के रखवार चाही जी। कि तोरे खुमरी म कलगी झूले झूलना, कोन बेरा जंवारा होही मिलना, उही ठिहा ठउर के सुरता ह पउर के, मन उलहावत हे मोरे आमा मूर के हो। संगवारी हो, जय जोहार, मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमर चैनल म जुरिया हे हमर छत्तीसगढ़ के युवा कवि मन अउ एक झन कवित्री घलो हाबे, मिनेश साहू जी। जय जोहार। जोरदार गीतकार हे भाई ह, अउ बेहतरीन रचना करथे, हर विषय में रचना करथे। सुश्री सुनंदा शर्मा जी हमर बीच हे, बहुत बढ़िया कवित्री हे, बहुत बढ़िया गाथे, फर्राटेदार आवाज हे, बतात हूँ मैं ह। अउ ईश्वर साहू बंधी, आप परिचय के मोहताज नहीं हो, आप छत्तीसगढ़ महतारी के जोन स्वरूप हे, ओला गढ़ने वाला, ओकर परिकल्पना करने वाला ईश्वर साहू बंधी जी हे। अउ संयोगवश हमर भाई बहुत बढ़िया कवि हे। तो आप तीनों के हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार। जोहार, जय जोहार। अउ मिनेश भाई, का हाल चाल? एकदम बने बने चलत भैया। अउ छत्तीसगढ़ महतारी के सेवा करके, सेवा लिखत लिखत सेवा करत हन हमन ह। अउ हमन ला सौभाग्य मिले हे, काबर कि पुरखा मन जेन रद्दा धरा हे, अउ एकरे सेती कहिथन कि लोक के आलोक को अवलोक तक पहुँचाना हे हमन ला। हमन ला बहुत बड़े बड़का जिम्मेदारी सौंप के गे हमर पुरखा मन ह। तो हमरो मन के जिम्मेदारी बनथे कि उन मन जेन स्वरूप में हमन ला सौंपे हे, हम आने वाला पीढ़ी ल घलोक उही स्वरूप में सौंपन, ताकि वो आरुग रहे रहे। इही विचार लेके कलम ह चलत हे। तो महूँ आप ला हमर चैनल कोति ले हमर संगवारी मन बर जिम्मेदारी देवत हों एक सुघर रचना के। बिल्कुल, बिल्कुल भैया। आज पहली चिंतन के रचना देत हों मैं, हाँ, कि आज समाज में हम पढ़े लिखे के बाद, लइका मन ल पढ़ाए लिखाए के बाद कहाँ कमी होथे, जेखर ले समाज में गड़बड़ी आथे, घर परिवार रोवत हे। कि कोठा ह रोवे संगी, गाय बिना सुन्ना लागे, कोठी रोवे बिन धान के। दाई ददा ह रोवे दू झन बेटा ले भैया, भूख म मीठ जुबान के। बांसे नवा ले भैया, बलगी नवा ले भैया, नवा ले तीर कमान हो। मनखे मूरख ला राजा, कइसे नवाबे भैया, नव जथे चतुर सुजान हो। ये पीरा ह अंतस में उतरत रहिथे भैया। अउ आज छोटे-छोटे लइका मन ह जब देखथन कि अपन थोर बहुत शिक्षा भी ग्रहण कर ले हे, तो शिक्षा ग्रहण करे के बाद भी ओमा अहंकार ह पहुंच जथे। तो लिखे बर पड़थे कि पीका झन फूटे कभू, संदेश देना हे समाज ला कि पीका झन फूटे कभू मन मा मोर अभिमान के, आशीष पावंव सब दिन दाई छइहां म रहंव सियान के। छांट देबे तैं बन अउ करगा, कि छांट देबे तैं बन अउ करगा, बगरत कतको रोगराई ला, चतवारत सरलग रहंव, मन पथरा म उपजत काई ला, बिजहा पोठ बनंव दाई मैं, कोदो कुटकी धान के, पीका झन फूटे कभू मन म मोर अभिमान के। अउ संसो करंव परमारथ बर सरलग, संसो करंव परमारथ बर सरलग, सुवारथ थोरको झन आय, लांघन पेट भरे ये दुखिया, जुग जुग आशीष देवत जाय, हर जनम मोला देबे तैं, मैं बेटा रहंव किसान के, पीका झन फूटे कभू मन म मोर अभिमान के। अउ अड़चन अलहन ले जूझत जूझत सिरतोन सांच बर ठाढ़े रहंव, मान बाढ़य सबर दिन सबके, मैं नेव कस पथरा मढ़े रहंव। ज्ञान गरब कभू होवय झन मोला, तैं रद्दा धरा देबे सुजान के, पीका झन फूटे कभू मन मा मोर अभिमान के। अउ वर्तमान पीढ़ी ला, अभी एक फिल्म में गीत आए रहिस हे, वो गीत आप मन के बीच रखत हूँ। नवा पीढ़ी कहाँ घुसरे हे, हाय पैसा के चक्कर में। हाय पैसा के गीत सुनात हूँ आप मन ला कि वाह रे पैसा पावर तोर, तोर चक्कर मा पर गे लोर, कागज हा कागद करवाय, गरीब अमीर सबला भरमाय, देख रे आँखी सुन रे कान, चारों मुड़ा मा तोरे मान। हाय पैसा, ले पैसा, दे पैसा, पैसा खेल कैसा कैसा। ये ऐसे चलत हे भैया, बहुत अकन गीत मन ह कंटिन्यू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया मिनेश भाई। अउ हृदय के बात आप करत हो, मन के बात आप लिखत हो, मन के पीरा लिखत हो। अउ अब जब दौर आही, तेमा आपके मन के खुशी ला हम आपके रचना के माध्यम ले पाबो। फिर अभी हम सुनंदा जी करा आथन। अउ सुनंदा जी, बड़ बढ़िया रचनाकार हो आप, अउ ओतके फर्राटेदार आवाज हे सुने हों, तो फिर हो जाओ शुरू। जी भैया जी। सबसे पहली तो मैं मतलब कुछ बोलना चाहूँ कि जैसे छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ी बर जैसे हमर पुरोधा तो होगे, कतको होइन, तो ओ चीज ला जब आगे बढ़ाना है हमन ला, तो हमर भी प्रयास ओमा रहना चाहिए। और छत्तीसगढ़ में मैं देखी हूँ कि छत्तीसगढ़ी कवयित्री मन के कमी है। बड़े बड़े तो बहुत हैं हमर वरिष्ठ कवयित्री मन, लेकिन छत्तीसगढ़ में युवा कवयित्री जो छत्तीसगढ़ी के रचना करत होही, वैसन मन कम है। तो मोर अंतस में ये आइस कि नहीं, छत्तीसगढ़ी ला आगे बढ़ाना है। तब फिर मैं ये रचना अपन लिखे बर चालू करे हूँ छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी भाखा में। और भैया मन जैसे कि मोर दोनों अगल बगल में मोर साहित्य के, इमन भी पुरोधा है, एकरे मन से मैं सीखत हूँ, आगे बढ़े के प्रयास करत हूँ। और भैया तो अपन पीरा ला बताइस हे, मैं सीधा चटाका में आत हूँ। बिल्कुल, स्वागत है। एक देसी चटाका मैं दूहूँ आप मन ला, और चार पंक्ति ओकर मतलब शुरुआत में एकर से करूँ कि मोर का मतलब प्रस्तावित है मोर नाम से, कैसे मैं ये चार लिखे हूँ लाइन कि दुनिया मोला सिधवी कहिथे, दुनिया मोला सिधवी कहिथे, मैं कइना सहरिया हूँ। दुनिया मोला सिधवी कहिथे, मैं कइना सहरिया हूँ। नइ जानव चतुराई संगी, नइ जानव चतुराई संगी, गुरतुर भाखा बढ़िया हूँ। अउ पूछे लोगन कोन सुनंदा, पूछे लोगन कोन सुनंदा, रईपुर मोरे घर अंगना ए, मैं हा छत्तीसगढ़िया हूँ, मैं हा छत्तीसगढ़िया हूँ। वाह, वाह, वाह। अउ जब चटाका लेना है छत्तीसगढ़ के, तो हमर छत्तीसगढ़ में पताल के चटनी बड़ा प्रसिद्ध है। और ठंडक दिन में तो अभी का पूछत हे? हाँ, बरा होय, सोहारी होय, चाहे कुछ होय, ओमा हम पताल के चटनी जरूर खाथन, और वो भी स्पेशल पताल के चटनी। तो पताल के चटनी के रचना में जो लिखे हूँ, ओला मैं आपके सामने प्रस्तुत करत हूँ, सुनो। बिल्कुल, स्वागत है। बोरे बासी संग अड़बड़ मिठाथे पताल चटनी। बोरे बासी संग अड़बड़ मिठाथे पताल चटनी। पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी। पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी। अउ चटनी बने के प्रोसेस का का है? हरियर मिर्चा डार के संगी सिल्लोड़ा चला ले तैं, सिल्लोड़ा चला ले। क्या बात। हरियर मिर्चा डार के संगी सिल्लोड़ा चला ले तैं, सिल्लोड़ा चला ले। थोकिन धनिया ला डार के बना दे पताल चटनी, थोकिन धनिया ला डार के बना दे पताल चटनी। पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी। ओ चिरपोटी पताल धर के हाथ मा पिचगोल ले, हाथ मा पिचगोल ले। चिरपोटी पताल धर के हाथ मा पिचगोल ले, हाथ मा पिचगोल ले। थोकिन लोढ़ा ला जोर से घुमा दे पताल चटनी, थोकिन लोढ़ा ला जोर से घुमा दे पताल चटनी। पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी। अउ काकर संग मिठाथे पताल के चटनी? चौसेला अंगाकर रोटी चटनी मा सुहाथे संगी, चटनी मा सुहाथे। चौंसे ला अंगाकर रोटी चटनी मा सुहाथे संगी, चटनी मा सुहाथे। ता कढ़ैया मा चुरो के बना ले पताल चटनी, पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी, बोरे बासी संग अड़बड़ मिठाथे पताल चटनी, पताल चटनी वो मोर गाँव के कमाल चटनी, मोर गाँव के कमाल चटनी। कमाल चटनी हे पूरा। छा गे भैया। मुंह में पानी आ गे, हैं? त वो फर वाला धनिया के पताल चटनी हरे कि अइसने? हाँ, फर वाला धनिया में ज्यादा सुवाद आथे। बढ़िया हे, बढ़िया हे भाई। तो कथे नहीं, वो एक ठो अंग्रेज अफसर के बात रिहिस कि जॉन कहिस मोला एक दिन, तोर गोठ म आथे हाँसी, हाँ। दिन रात करत रहिथस तैं बोरे बासी, बोरे बासी। मैं कहेंव सुन जान, मोर गोठ ला ध्यान से, बासी का हे तैं जाके पूछ, हाँ। मोर गांव के सियान से। सही बात। संग मा मिर्चा के चटनी, हाँ। अउ चटनी पताल के, अउ खा के कहिबे भैया तैं आदमी हस कमाल के। हाँ, क्या बात, क्या बात, बहुत बढ़िया। ये हमर मन के बारी बखरी के जोन मजा हे, अउ अभी भी आपके बारी में नवलगोल वगैरह फूलत फालत कि नहीं फूलत हे? हाँ, हाँ। आमा भी मउर गे हे। आनंद हे। अब तो आमा चटनी संग फेर हमन ला बोरे बासी खाए ल मिलही। हाँ, देखाही, देखाही। भैया, हाँ। बढ़िया हे, बहुत बढ़िया समा बंधा हे। बढ़िया, बहुत बढ़िया। ईश्वर साहू बंदी जी हमर बहुत बढ़िया, हमर परमप्रिय छोटे भाई, बहुत संघर्ष करथे अउ बड़ा प्रसन्न मुद्रा में रहिथे। तो सबले पहली आप छत्तीसगढ़ महतारी के जोन स्वरूप हे, ओकर परिकल्पना करेव, का सोच के आप ओकर परिकल्पना करेव, अउ आपके साथ कैसन कैसन कहना चाहिए कि सद्भावना होइस, ये बारे में मैं जानना चाहूँ। देखो, एक प्रेरणा होथे, हाँ, एक प्रेरणा होथे। हाँ, सही बात है। सबले पहले तो आप सबो के जय जोहार है और छत्तीसगढ़ के जम्मो जनता के, मोर संगवारी, संगी संगवारी मन के जय जोहार है। बात अइसन है कि हम दुनिया भर के जेन अलग-अलग कल्चर है, है ना, हमर देश के कई बहुत सारा कल्चर है, वो सबके एक्सप्लोर बहुत अच्छे तरीके से होवत है, देखो तो, है ना। जेन भी क्रिएटर है, सब अपन अपन डहर ले बहुत अच्छा क्रिएट करत है और अपन कल्चर ला बहुत अच्छा एक्सप्लोर करत है। हमू छत्तीसगढ़ म महू ह अपन डहर ले जतका मोर दिमाग है, ओतका मैं सोच रखथंव कि हमू हमर कल्चर ला अतका एक्सप्लोर करन कि दुनिया तक लोगन जानय कि ये छत्तीसगढ़ी कल्चर है भाई, ये वाला जो दिखत है ना पैटर्न, वो कल्चर छत्तीसगढ़ी कल्चर है। जैसे कि हम बांग्लादेश के देखथन, साउथ वाले मन ला देखथन या मराठी ल देखथन, तो देख के ही समझ में आ जाथे कि भाई ये कल्चर अलग, हमरो कल्चर ला लोगन पहचानय, जानय। तो ऐसे सोच के मतलब कुछ नया क्रिएटिव करे के, क्रिएट करे के मनसा होइस हे। तो सबले पहली तो मैं छत्तीसगढ़ महतारी ल खोजेंव, काबर हम जेन धरती ला महतारी कहिथन, वो हमर लिए बहुत बड़े सौभाग्य के बात है, लेकिन वो कहीं सोशल मीडिया में नहीं मिलत रहिस हे। सही बात। इंटरनेट में वो समय में 2018-19 के बात करत हूँ, तो वो समय नहीं मिलत रहिस हे। अब मैं बहुत परेशान रहूँ कि अरे, कुछ क्रिएटिव करना है, बनाना है, तो भाई ओखर लिए तो कुछ होना चाहिए, छत्तीसगढ़ महतारी होना चाहिए, ताकि दुनिया ल दिखा सकूँ मैं कि हाँ, हम अपन धरती माता ला महतारी कहिथन। तो नहीं मिलत रहिस हे, तो मोला लगिस कि देखो, एक ग्राफिक डिजाइनर हूँ, तो मोर कर्तव्य बनथे कि मैं ओकर प्रयास कर सकूँ। तो करेंव प्रयास, एक हफ्ता लगिस हे, अउ ऐसे करके बन गे। लेकिन जब बनाए हूँ, तो सबसे पहली वो होथे कि अब बनाओ कैसे, तो बनाए हूँ तो सीधा मोर में एक ठन व्यू रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ के जो दीदी महतारी मन कैसे रहिथे, अउ उनकर रहन सहन कैसना है, पहनावा ओढ़ावा कैसना है, तो सिंपल सा चीज है। ओमन कोनो बहुत बड़े देवी देवता नो है, सिंपल सा हमर गांव के महतारी, दू हाथ के, जेन मन हंसिया धर के खेत म लुए ल जाथे, नींदे जाथे, बस यही चित्रण ला देखेंव और वही परिकल्पना ला मैं ग्राफिक करे के प्रयास करे हूँ। स्वीकार्यता कब मिलिस ओला? एला आपके भूपेश बघेल जी के शासनकाल में 2020-22 में स्वीकार्यता होइस हे। ओला शासन के द्वारा स्वीकार करे गिस हे, पूरा जहाँ जहाँ कलेक्टोरेट है, वहाँ वहाँ मूर्ति स्थापित होइस हे। और जैसे ही शासन के द्वारा अपनाए गिस हे, वैसे ही पूरा, मतलब, छत्तीसगढ़ का पूरा विश्व के लोगन मन ह वो तस्वीर ला अपनाइस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया ईश्वर भाई, बहुत बढ़िया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। अब आपसे एक रचना सुनना चाहबो। छत्तीसगढ़ महतारी के हमन बात करे हन त ये तो बहुत बड़े सौभाग्य के बात है। जैसे कि मैं अभी बताया हूँ कि एक तो हमर पूरा भारत भुइयां है जेला महतारी किथन, भारत माता किथन, और दूसरा मा छत्तीसगढ़ के भुइयां है जेला हमन महतारी किथन। ओखर बाद दुनिया में कोनो डहार ला महतारी के मैं हा सुने नहीं हूँ, अगर कहात होही तभो। तो ये बहुत बड़े सौभाग्य के बात है। यही में मैं एक बढ़िया से रचना अपन माटी बर पढ़त हूँ। स्वागत भैया। स्वागत भैया। अचरित महिमा महान मया तोर, लइका हमन अगियान हन। अधरद्दा भटके हन अधरा बरोबर, आ तैं उचास सियान बन। सेवा सदा सद्भाव दुखी बर, अतका कन उपकार दे। छत्तीसगढ़ महतारी वो तोरे, जय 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 जयकार हे। हे धरा, हे धरती दाई, सत सत तोला जोहार हे। छत्तीसगढ़ महतारी वो तोरे, जय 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 जयकार हे। ये छत्तीसगढ़ के भुइयां म मैं जन्म ले हूँ, तो मोर का औकात है यहाँ पे? तो मैं लिखता हूँ, माटी ओ माटी मैं छत्तीसगढ़ के, माटी दाई तोला बंदौं पंवरी ला पर के। नाव धराए सरबंधी मोर, भागमानी जानेव राम, पाके किरपा ला तोर। दू दिन के जिनगी अउ दुएच छिन के सांस, एही सेती ले समर्पण माटी सेवा बर दास। नान्हे नान्हे लइका अउ संगी मोर मितान, लेवव साहेब बंदगी सतनाम राम राम। बंधना मया के मैं, बंधना मया के, बंधना मया के मैं बांधे ला आए हौं। मोरो अंतस के भाखा राखे ला आए हौं। आशा आशीष पाहूं मया संग दुलार, आशा आशीष पाहूं मया संग दुलार। पाँव परत हों सियान, झुक लेहू मोर जोहार। तो सब्बो छत्तीसगढ़ के जनता, मोर सियान दीदी, भाई, बहिनी, संगी, संगवारी मन ला मोर फिर सादर जय जोहार हे। अउ जय जोहार तो करतेच हौं, लेकिन ये समाज जो है ना, अब धीरे-धीरे ऐसे परिवर्तित होत जात हे, जेला फिर ऐसन व्यक्ति मन के जरूरत हे, मनखे मन के जरूरत हे, जेन समाज ला फिर जे कल्चर बिखरत जात हे, ओला फिर एक संकेल के, संजो के एला बना के रखे। मोला ऐसन संगी संगवारी मन के जरूरत हे, ऐसन राजनेता, नेता मन के जरूरत हे। तो एक छोटे से रचना मैं उहू मा पढ़ देता हूँ। स्वागत। मोला सुनता अउ सुमत ले सुबिचार चाही जी। मोला सुनता अउ सुमत ले सुबिचार चाही जी। ये माटी के जतन करैया, ये समाज ला बने गढ़ैया, धरती के रखवार चाही जी, माटी के रखवार चाही जी। पुरखा के बटोरे सबो संस्कृति के मान लावय, छरियाए माटी ला गढ़ के सुघर पहिचान लावय। पबरित माटी ला जनावय, फेर जग मा धान कटोरा। धरती माँ के महिमा गावय, बइठार के आरुग चौरा। धरती माँ के महिमा गावय, बइठार के आरुग चौरा। मोला अइसन मीत मितवा अउ मितान चाही जी। ये माटी के जतन करइया, ये समाज ल बने गढ़इया, धरती के रखवार चाही जी, माटी के रखवार चाही जी। राजनीति राज धरम ला नित नित नियाव मा धारय, भ्रष्टाचारी काला धन ला जर ले उखान बिदारय। देश के सेवा परहित जिनगी के सांस रहत ले, देश ला संवार के जाहूं अंतस ले इही शपथ ले, देश ला संवार के जाहूं अंतस ले इही शपथ ले। मोला अइसन राज परजा सरकार चाही जी, मोला अइसन राज परजा सरकार चाही जी। ये धरती के जतन करइया, ये समाज ला बने गढ़इया, माटी के रखवार चाही जी, धरती के रखवार चाही जी। बढ़िया हे, बढ़िया हे, शानदार ईश्वर भाई। धन्यवाद। बड़ बढ़िया गायक घलो हवस यार। ये एकदम मस्त हारमोनियम बजाथे भैया। अरे। वाह। देखो, धीरे धीरे कथे नहीं, एक एक ठन, एक एक ठन गुन खुलत जाथे। अउ गाँव वाँव में खेती किसानी के बुता उता करथस कि नहीं? मैं ह तो नहीं कर पावा, काबर कि मोर स्थिति ठीक नहीं है, जेन में मैं खेती किसानी कर सकूं, लेकिन हाँ, छोटे भाई है, माता पिता है, मन गांव के खेती किसानी ला संभाल। चल, सच बोले बर घलो बहुत बहुत बधाई हो। नहीं तो का है, हाँ भैया, करथंव ना, हाँ, मैं नांगर घलो जोतथंव, इसी के शुरू। लेकिन जेन करत हे, तेला महत्व देस, शुभकामना है आपके पूरा परिवार ला। बहुत बढ़िया रचना करत हो, बहुत बढ़िया आप बुता करत हो। अउ अब सुनंदा जी कोती आथन, एक छोटे से रचना आपसे सुनना चाहबो। हाँ, मैं काबर प्रेम में भी लिखथंव, और ये थोड़ा सा हंसी मजाक वाले बात है। मैं चार लाइन पहले नहीं, प्रेम में घलो आप सुना सकत हो, हंसी मजाक ला घलो कर सकत हो। हंसी मजाक ही हो। बिल्कुल स्वागत है। कि मया के रद्दा म धुर्रा बहुत है। मया के रद्दा म धुर्रा बहुत है, हाँ। मया के रद्दा म धुर्रा बहुत है, भेल म मिर्चा कम मुर्रा बहुत है। क्या बात। वाह। मया के रद्दा म धुर्रा बहुत है, भेल म मिर्चा कम मुर्रा बहुत है, अउ टूरी देख के अब्बड़ मटमटाथे। टूरी देख के अब्बड़ मटमटाथे, रईपुर म अइसन टूरा बहुत हे, रईपुर म अइसन टूरा बहुत हे। अउ एक धुर्रा उड़ा देस, धुर्रा उड़ा देस। एक रचना रहिस भैया, मतलब मैं सावन जब आइस, मतलब आथे सावन हर, तो मैं एक मोर दिमाग में चलिस कि हमर छत्तीसगढ़ मन कइसे मतलब स्वागत करथे सावन के, तो वो मैं रचना रखना चाहत हूँ। स्वागत है। कि ए किसान भैया तैं करथस सावन के पहुनाई, सावन के पहुनाई। ए किसान भैया तैं करथस सावन के पहुनाई, सावन के पहुनाई। बाग बगैचा खेत ह देखे, बाग बगैचा खेत ह देखे, देखत हे अमराई, सावन के पहुनाई। हो हो सावन के पहुनाई, हाँ हाँ सावन के पहुनाई। अउ थरहा देवागे खेत म धान के, नांगर धार जोतागे, जी नांगर धार जोतागे। थरहा देवागे खेत म धान के, नांगर धार जोतागे, जी नांगर धार जोतागे। झुमर झुमर के बरसे बदरा, झूमत हे रुखराई, सावन के पहुनाई, हाँ हाँ सावन के पहुनाई, हो हो सावन के पहुनाई। अउ का का होथे सावन में? का का, का होथे भाई, बताई दो। झूलना बंधागे पीपर पेड़ म, कइना मन ह झुलत हे, जी कइना मन ह झुलत हे। झुलना बंधागे पीपर पेड़ म, कइना मन ह झुलत हे, जी कइना मन ह झुलत हे। हरियर चूड़ी पहिर के देखो, हरियर चूरी पहिर के देखो, लहकत हे मोर दाई। वाह। सावन के पहुनाई, हो हो सावन के पहुनाई, हाँ हाँ सावन के पहुनाई। आही हरेली पोरा आही, गुल गुल भजिया खाबो जी, गुल गुल भजिया खाबो। बढ़िया। आही हरेली पोरा आही, गुल गुल भजिया खाबो जी, गुल गुल भजिया खाबो। जल भर के लोटा ले जाबो, जल भर के लोटा ले जाबो, महादेव सिरनाई। सावन के पहुनाई, हो हो सावन के पहुनाई, हाँ हाँ सावन के पहुनाई। ए किसान भैया तैं करथस सावन के पहुनाई, सावन के पहुनाई। बाग बगैचा खेत ह देखे, बाग बगैचा खेत ह देखे, देखत हे अमराई। सावन के पहुनाई, हो हो सावन के पहुनाई, हाँ हाँ सावन के पहुनाई। भाई वाह, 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 वाह। तो मैं बताऊं, धुर्रा घलो उड़ा देस, मुर्रा घलो उड़ा देस। ये बहुत बढ़िया रचना है और वही ऊर्जा के साथ आपके पढ़े के तरीका है। धन्यवाद। बहुत आगे बढ़ू, हमर शुभकामना है। धन्यवाद भैया। आपके प्रस्तुत करे के तरीका भी बहुत बढ़िया है, लिखे के तरीका भी बहुत शानदार है, समर्पण दिखत हे। सुनंदा जी, मजा आ गे। धन्यवाद भैया, मोर यहाँ आना सफल हो गे। मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे। और अब ईश्वर भाई, एक आपके कोई प्रतिनिधि रचना हम सुनते हैं। मैं भाखा महतारी के पीरा सुनाना चाहत हूँ, काबर कि आज भी जनता ह अंग्रेजी अउ अन्य भाषा जैसे हवय, ओखर पीछे दौड़त हे। मतलब, उही ल स्टेटस मानथे कि अगर हम अंग्रेजी जैसे भाषा ल सीख लेबो, तब हमर कल्चर बढ़ सकत हे, तब हमर स्टेटस बढ़ सकत हे। मैं कहिथंव, वो गलत हे। अउ ओखर चक्कर म छत्तीसगढ़ी भाखा महतारी कतका पीरा म हे, मैं गीत के माध्यम से रखना चाहत हूँ। स्वागत, स्वागत। दूसर के लिखना, दूसर के पढ़ना, दूसर के बोलना भावत हे। वाह रे बेटा छत्तीसगढ़िया, दाई कहे बर लजावत हे। मोला लिखइया, मोला पढ़इया, मोला गुनइया अब नइ हे। नंदा जहूँ एक दिन दुनिया ले, जतन करइया अब नइ हे। नंदा जहूँ एक दिन दुनिया ले, जतन करइया अब नइ हे। मोर ऊपर मा नार चघत हे, मोर ऊपर मा दियार चघत हे, अंग्रेजी बन झाड़ी के। मैं चाहत हँव मोला बचा लव, चिन्हा हरँव महतारी के। मैं महतारी भाखा पीरा मा कलहरावत हँव अइसन, पर भाखा के तरपौरी मा रौंदावत हँव जइसन। मोर सबद के पाना झरत हे, मोर सबद के पाना झरत हे, पतझर कस फुलवारी ले। मैं चाहत हँव मोला बचा लव, चिन्हा हरँव महतारी के। मैं चाहत हँव मोला बचा लव, चिन्हा हरँव महतारी के। जइसे महतारी, छत्तीसगढ़ महतारी कुल मिला के आज बहुत पीरा में हे। हम देखत हन जल जंगल जमीन ला कइसे उजारे जात हे। लोगन अपन स्वार्थ बर, मतलब, ये प्रकृति के नाश करत हे। वो प्रकृति भी रो रो के कहात हे कि भाई, मोला जब तक नहीं बचाहू, तब तक तुमन कहाँ रही, तुम्हार अस्तित्व कहाँ रही? तो सांस म सांस ला मही देवैया, जिए जगत परानी। उही परानी मोला उजारत हे, नाश करत जिनगानी रे, जन जंगल जीवन मैं झाड़ी, हसदेव के जंगल मैं झाड़ी। मोला बचाहू त तुमन बाँचहू, झन करव मनमानी। मैं हसदेव हंव पीरा खावत, मिटथे मोर निशानी रे। जन जीवन जंगल मैं झाड़ी, हसदेव के जंगल मैं झाड़ी। जम्मो जनता से कहना चाहत हंव, पूरा देश से कहना चाहत हंव कि प्रकृति, जन जीवन जंगल हमर सांस हे, ओला बचाना बहुत जरूरी हे। स्वार्थ बर ओला कभू नष्ट झन करव, नहीं तो हमर ही अस्तित्व एक दिन समाप्त हो जाही। निवेदन हे। जय जोहार। पेड़ लगाबो, पेड़ लगा के जतन करबो। बो देन गहूं अउ निकल गेन कहूं में काम नी बनय। अउ संगवारी हो, अब बेरा आ गे हे कि हम वो हमर जोन महत्वपूर्ण कवि हे, अउ बड़े बात मैं बता देथंव कि जेन ला मैं ह बहुत कम समय में संयोजन के दायित्व दे रहे हंव मिनेश भाई ला। ये कले के बात हे, कल बोले, आज हमन ये दे कार्यक्रम में बैठे हन। तो मिनेश भाई, सबले पहले तो आप ला बहुत बहुत धन्यवाद हे कि अतक कम समय में आप बढ़िया संयोजन करेव अउ सब झन ला बढ़िया छांट छांट के खुद भी आएव अउ बढ़िया कवि अउ कवित्री घलो लाएव। तो बढ़िया रचनाक्रम चलत हे, आप अलग-अलग तरह के आप रचना करथव। अभी हमला आपके एक बेहतरीन रचना सुने के इच्छा होवत हे। मैं एक बेहतरीन रचना, चिंतन अउ ओमा मया घलोक हे, अउ चिंता में ही मया लिखाइस ओहा। समाज में देखिन कि द्विअर्थी गीत चलन बहुत बाढ़ गे रहिस हे। एक प्रयोग रहिस हे कि नया पीढ़ी हा ठेठ चीज ला स्वीकार करही कि नहीं करही। तो प्रयोग रहिस हे गढ़ा ददरिया के, जेन में मोला सबले ज्यादा लोगन मन जानिन हे, अउ लगभग वो 25 मिलियन के लगभग गीत चले हे। वाह, बढ़िया। सफलता हे, बड़े बड़े सफलता हे आपके। अउ वो गाना ल मैं बता देथंव कि चाहे वो खोली भीतरी में मैं आपसे सुनांव, चाहे मंच में सुनन, ओला हमन कवि सम्मेलन में कई बार आपके जोन मुखारविंद से हे, ओकर से सुन ले रहेन। ओकर बाद जब वो गाना रिकॉर्ड हो गइस, त हम लोग बहुत खुशी होइस। तो आप लोग बहुत शुभकामना, बहुत बधाई। अब ओला अब हम फिर जैसे हम कवि सम्मेलन में सुनत रहेन, वैसने यहाँ सुनबोन। तोर खुमरी म कलगी झूले झूलना। वाह। गांव के परिवेश हे, एक नायक अउ नायिका हा के गोठ बात चलत हे, जुन्ना सुरता ल। नायक ह यादव परिवार के राउत पहाटिया, खुमरी ओढ़े हे, खुमरी म कलगी लगे हे, कलगी झूलना झूलत हे। नायिका कहत हे कि तोरे खुमरी म कलगी झूले झूलना, कोन बेरा जंवारा होही मिलना, उही ठिहा ठउर के सुरता ह पउर के, मन उलहावत हे मोरे आमा मूर के हो। नायिका कहिथे कि धाय अंगना परछी मुहाटी म ठाड़े, तोर बिना जोही रे मन नइ तो माड़े, ये सीका म राखे, ये दे सीका म राखे हे दुई पाव घिंव, तोरे सुरता के संसो लेवय मोर जीव। ए देवधामी, देवधामी म नरियर बदेंव बदेना, डेरी हाथ म नाव के गोदहूँ गोदेना, उही ठिहा ठउर के सुरता ह पउर के, मन उलहावत हे मोरे आमा मूर के हो। तब नायक कहिथे कि संझा के पानी मंझनिया के घाम, सौंहे जिनगी लिखा गे हे तोरेच नाम। सुकवा पहाती, सुकवा के पहाती बेरा पंगपंगाती, राम रमऊ ओई आती जाती वो मन के मिलौनी। अब राम रमऊ एखर सेती लिखत हंव कि हम ह अपन पुरखा ल देखेन, मस्तुरिया जी के गीत पढ़ेन कि भेंट होगे संगवारी राम राम के बेरा, बिल्कुल। मुस्का के जोहार ले ले। हमर पुरखा मन लिखथे अइसन। लेकिन कई गीतकार मन ह लिखथे कि संझा आबे, मंझनिया आबे, का काम हे भैया तोला अधरतिया बुलाए के। ये प्रयोग रहिस हे कि संझा के पानी मंझनिया के घाम, सौंहे जिनगी लिखा गे तोरेच नाम। सुकवा पहाती, सुकवा के पहाती बेरा पंगपंगाती, मुंदराहा कन के बेरा, बेरा पंगपंगाती, राम रमउआ होही आती जाती वो मन के मिलौनी, ये वो मन के मिलौनी न गवन पठौनी फिरौं खारे खारे वो जस बाबा मौनी तोरे मया म वो। क्या बात, बढ़िया, बढ़िया। अउ किथे नायक कि उड़े बड़ धुर्रा रेंगे बरदी, चल हाड़े रचाबो एसो हरदी, हमर मया के धारा, हमर मया के धारा मुठे भवना, गड़वा बाजा बजा के ले जाहूं गवना, थोरे धीरे ला धरबे, थोरे धीरे ला धरबे मोर मैना जोही, सिरतोन अक्ति के भोवई अमर होही, तोर मया म ओ। तब लड़की किथे, "मोर दाई ददा मोला संस्कार दे हे।" तोर दाई ददा तोला संस्कार दे होही, त चार झन सियान ल धर के आबे, मुड़ म पागा बांध के आही, मोर हाथ ल धर के लेगही। सियान आही बांधे मुड़ी म पागा, दाई ददा राजी हवय आगा, गोठ बताही, ए दे गोठ बताही, नेत मड़ाही, जात सगा दुनो जीव जुड़ाही, ए मया के बंधना, ए दे मया के बंधना, पुरखा आशीष ले, जांवर जोड़ी ह लाख बरिस ले, उही ठिहा ठउर के सुरता ह पउर के, मन उलहावत मोर आमा मूर के हो। ए जोहार लेबे जोही, आवत जावत वो जोहार लेबे। मया जिनगी दिन चार, तहूँ कर ले विचार। मया जिनगी दिन चार, तहूँ कर ले विचार। बन गिनहा ल छांट के निमार लेबे वो, तैं जोहार लेबे, तैं जोहार लेबे जोही, आवत जावत वो जोहार लेबे। भाई वाह, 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 मिनेश साहू जी, सुनंदा शर्मा जी, ईश्वर साहू बंधी जी, आप तीनों हमर कार्यक्रम में आए हो, बड़ बढ़िया बढ़िया अपन विचार बांटे हो, बढ़िया बढ़िया गीत सुनाए हो, कविता सुनाए हो। आप जम्मो ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। आवत रइहू। बिल्कुल भैया, बिल्कुल भैया। जरूर, जरूर, जरूर। तो संगवारी हो, मजा लेन बढ़िया कविता पाठ के। तो आज बस अतकेच हे, देवा बिदा। आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार हे।